हई शिवानी सिंह बाई एगो स्टार के हमार झाट भइल बाड़ी आय उनकर मैनेजर हमार लाणवा लहसुन का उखाड़ ली आ धमकी आवता हमार राजेश सिंह नाम हम पहले बता देतानी आ जे हमार ले खिलवाड़ करता ओकरो के हम चेतावनी दे देतानी कि हमारा गोली मारे में 2 मिनट ना लगी। हम पहले बोल देतानी हई शिवानी सिंह बाई एगो स्टार के हमार झाट भइल बाड़ी आय उनकर मैनेजर हमार लाणवा लहसुन का उखाड़ ली आ धमकी आवता हम गाना देले बानी 4 दिन के मोहलत देके हमरा के 15 दिन 20 दिन 1 महीना करत है जा। हम बता देता नहीं कि हमारा राजेश सिंह नाम हम ज़्यादा नहीं किया हमारे भाई लोग रोकत हैं बोले से ठीक बा। बाकी हम कहते हैं कि सुधर जा भोजपुरी इंडस्ट्री में रहे के बाद तो सुधर जा ना तो राजेश सिंह के जे दिन मुंड घूमल नू ते दिन लाड़ चटे चल जीबू जा मैं जानी कि उतना तार जितना हो नू फाइन फॉलोवर उतना देख लियो हमारा क्या जमा के कि का हमर राजेश सिंह तारा नहीं के बुझात नू गाना लेके इतना दिन ले तू नौटंकी कोइले बाड़ू आ कहताड़ू कि हमार पावर स्टार पवन सिंह क्या खेसारी लाल के साथ आया गोलू राजा हिंकरा साथे गाना बता हुंकरा साथे गाना बता तका केहू साथे गाना वो बाकी तू हमार पैसा लेके तू 50 ना लेबे ठीक बा तोर जितना पावर हो जितना हमार झाट के बार लावा लहसुन हो कर माग चो भोसड़ी के लगा लिए पावर हमार मुंड तनकी नहीं के सनकत कहलन आदमी के हम गाड़ी देवे के मुंड नहीं के बाकी हमारा देख के तो रहनिया नू आता ना हमार नू दिमागवा जो उगाइल भजान जी आई भैया हम राजेश सिंह गायक श्रोता समाज के पैर छू के प्रणाम करतनी। आज हम बता देतनी कि हमार गाना ना आवे के कारण शिवानी सिंह बाड़ी काहे से कि भैया हम शिवानी सिंह के गाना देले रही एगो हमारा आशा खासा भैया के साली है हमारो सालिए लगी हन शिवानी सिंह के गाना देले रही देखली कमेंट भी कर दिले बानी बाकी ये खाली हमारा के गा के देले हई बिना अनबीट के गाना अनबीट के गाना देले हई फिर ओकरा बाद हम फोन करतनी उठा के 1-2 बार जवाब देली फिर बाद में कोनो जवाब ना कहली ठीक बा गवा जाई बाकी वो गाना के ज़्यादा दिन हो गई 1 महीना ले हो गई आज हम शिवानी सिंह के फोन करत करत झेलत तनी पूरा। बाकी एगो हम बात बता देतनी खास करके कि हमरा के कितनों केहू दवाई कितनों केहू कुछ करी बाकी राजेश सिंह केहू ले हारे वाला नहीं कन कितनों केहू प्रयास कर ले कि राजेश सिंह के हरा देम हम आ एगो और बाकी बात कि भोजपुरी में जे कल्पना ना कैले होई ओकरो को हम स्टेज पे ले आके नचाई ई वादा बा हमार।